जिस समय मना कर दिया भाभी ने पाणी के लिए फूल सिंह से, तो अपने भाई फूक सिंह से किस तरह से कहने लग्या, दोनों के बीच में किस तरह की बात हो रही है। हाँ तो भाई फूल सिंह। कहिए भाई भूप सिंह। रोजाना जब मैं कचहरी से आता था तो तेरा चेहरा मुझे, जैसा तेरा नाम है वैसा ही तेरा चेहरा मिलता था, फूल की तरह एकदम खिला हुआ। अच्छा। लेकिन आज तेरे चेहरे पे उदासी है, ऐसी क्या बात है? मेरे गोली मार दी भाई। अच्छा जी। हाँ। मरा नहीं पर। गोली झेल के भी खड़्या है, इतने लुढ़क जाता तू। जैसे तैसे ही खड़ा हूँ, बस तुझे देख के, वो भी। अच्छा। हाँ। क्यों, मोए इतना काथम ना लग रहा तो मैं गोली की फेंट झेल जाएगा तू। हाँ, जैसे गोला तन्ने झेल ले, ऐसे मैं झेल लूंगा। मेरी बात सुन ले। हाँ। बात क्या हुई है, बात को बता दे। मैं जैसे ही शिकार खेल करके महल में पहुंचा और अपनी भाभी से एक गिलास पानी के लिए कहा। बस। हाँ, भाभी ने मना कर दिया और कह दिया कि जा, इतनी ताबेदारी तो मैं उसकी भी नहीं करती जिसकी लुगाई बन करके इस महल में आई हूँ। बैठिए, बोलो तुम। ऐसे ही कही तने? महाराज, झूठ बोल रहा है, घर में लड़ाई करवाना चाहता है। तुम्हें नहीं पता कितनी सेवा करती हूँ मैं तुम्हारी। सेवा तो तू करे, पर ऐसी बात हो सके तने पीछे कह भी दी हो। नहीं, नहीं, आपकी कसम, ऐसा तो कोई शब्द ही नहीं बोला मैंने। मेरी बात सुन ले। सुनाइए। ऐसी बात तुझे कहनी नहीं चाहिए थी। छोरे के चेहरे पे देख ले क्या क्या हिसाब बन रहा है। आप तो रोजाना कचहरी में चले जाते हो, लेकिन आपके जाने के बाद कितने ऑर्डर चलाता है ये मेरे ऊपर। कभी चाय दे दो, कभी पानी दे दो, कभी रोटी दे दो, कभी सब्जी दे दो, कभी ये दे दो, तो कभी वो दे दो। मेरे पीछे ही पड़ा रहता है पूरे रात दिन। भाई, भाभी तो तैने परेशान कर दी कभी। भले आदमी। और खड़ा कैसे, अब देखो। तंग करके फेंक दी। जब मैं कचहरी के लिए चला जाता हूँ तो तेरा फर्ज बनता है कि तू पीछे भाभी की सेवा पानी कर दे कर, लेकिन तूने तो भाई साहब बहुत परेशान कर दिया। ऐसी क्या बात हो रही है? मैंने परेशान कर दी? और? एक गिलास पानी तो इनने दिया नहीं, ये वो दे दिया इनने। मतलब ये सांड हो रहा है, एक गिलास पानी लेके भी पी सकता है। अब बच्चा नहीं है कि मैं ही लगाऊंगी इसमें जल। मेरी बात सुन ले। सुनाइए। तू इसके माँ के समान है। लेकिन माँ तो नहीं हूँ ना। कोई ना कोई बात तैने कह जरूर दी, इससे मैं समझ रहा हूँ। ये भी मुझे अपनी माँ नहीं समझता, तुम हो किस भूल में? मेरी बात सुन ले। अरे। यो जो तेरे आगे बकवाद कर रही ना, एक घंटा हो लिया पट पट बोल रही। इसे तो बोलने की भी तमीज नहीं है। यो सब तेरी करनी का दंड मुझे भरना पड़ रहा। अगर तू इसे पहले ही पेल के रखता तो इतनी जकवाद नहीं करे तू। मेरी बात सुन ले। हाँ। मैं तेरी बात को समझ तो रहा हूँ। अच्छा। चपर तो ये रही है मुझसे भी। चपर रही है लेकिन तो मार छेड़ ठीक नहीं है अभी। मेरी बात सुन ले, अगर तेरे कंट्रोल से बाहर बात हो तो तू हमें बता। हाँ, यही चक्कर में तो है ही तू। मैं तेरी बात समझ रहा हूँ, तैने इससे बात जरूर कही है, कुछ ना कुछ गड़बड़ की बात है। हाँ। मेरी बात सुन ले, अब मेरी शादी करवा दे। वैसे तैने जनेऊ पनेऊ गेर राखे हैं, पर मो ऐसा लगे तू मक्कार पूरो दिखे। नहीं, मेरी बात सुन ले भाई, अब मुझे बिल्कुल खटक लग चुकी है, एक एक पल मुझे भारी हो रहा, मेरा भी ब्याह करवा दे। लुगाई चाहिए इसे। खटक तो लग गया, पर पटक ना लग जा बेटा। इससे ज्यादा पटक और क्या लगेगी? भाभी ने गिलास पानी के लिए मना कर दिया। मेरी बात सुन ले। हाँ। मैं शादी तो तेरी करवा दूं। अच्छा। पर अभी कुछ दिन की तसल्ली ले ले। तसल्ली क्यों? अभी तेरे शरीर में मुझे इतना जाथर नजर नहीं आ रहा है, थोड़ी सी हष्ट पुष्ट सेहत सी बना। भाई, कोई कमी रह रही दादा मेरे में? ओ। बिल्कुल फुल हो रहा है मामला। दादा भी तेरे जैसा ही है। अच्छा। हाँ। देखियो। मैं समझ रहा हूँ, ब्लीच व्लीच तो करवाने लगे हो तू। बिल्कुल, बिल्कुल, मेरी बात सुन ले भाई। हाँ, सुना दे। ओ भाई सुन भूप मेरे। कह दे भाई। तू मेरी दर्द कहानी ने, बोल दी मुझे मार मेरी भाभी मरजाणी ने। अरे रे वो तो मारगी ताना, मेरा दिल हो गया दीवाना। अरे रे वो तो मारगी ताना, मेरा दिल हो गया दीवाना। ओ भाई सुन भूप मेरे, तू मेरी दर्द कहानी ने। बोल दी मुझे मार मेरी भाभी मरजाणी ने। अरे वो तो मारगी ताना, ने काढ्या बाहर तेरी उस बहू अंगाणी ने। बोली दी मुझे मार मेरी भाभी मर जाणी। मार की तो मेरा दिल हो गया दीवाना। अरे मत मार की तो मेरा दिल हो गया दीवाना। मुझे इतनी तो मालूम है। क्या? इतनी तो मुझे मालूम हो गई है। क्या चीज? कि छोरा तो मरने के लिए तैयार हो रहा है और तू नाच रही है। लेकिन ये मरेगा नहीं, हमारी छाती पे ही मूंग दलेगा यू। तुझे खुशी हो रही है, छोरा इतना परेशान है? मुझे तो खुशी हो रही है, दूसरी बहू ले आएगा, कम से कम थोड़ा सब्र तो मिलेगा मुझे। अच्छा। हाँ। सबर के तेरे जो है बड़े आफत आ रही है तुझ पे। सबसे पहले दो थपकी तेरे में ही लगवा अम्मा। मतलब थपकी लगवाने के लिए लेकर आ रहा है? हाँ। विचार कितने अच्छे हैं इनके दोनों भाइयों के, सुन लो तुम। मेरे विचार सही है, लेकिन सही कह रहा है यू भी। अच्छा तुम ही बताओ, ये शिकार खेलने के लिए जाता है रोज, तुम्हें लग रहा है कि एक चूहे का बच्चा भी मार सकता है? शिकल तो तेरी ऐसी हो रही है जैसे कुतिया का ब्याह के मुंह हो जाता है। मेरी बात सुन ले। हाँ। इन बात को मेरे से मत कह, मेरे भाई से बूझ। तेरे से ही कहूंगी क्योंकि दस्तकार तू है। भाई मेरी बात सुन ले, कह तो ठीक रही है वैसे ही। शेर वेर तो जैसे मारता होगा वैसे तो ठीक है, वैसे भैया कमजोर ज्यादा सा लग रहा हूँ। मेरी बात सुन ले, मेरी उम्र में जो तन्ने किले ढाए वो सबको पता, तन्ने ही कहा वहां शेर ढा दिए जाके। उल्लू के पट्टे खोद दो ना, बदनाम और करवा रहे हो, एक सोमने तो लिहाज आनी चाहिए। मेरी बात सुन ले। हाँ। मैं हट्टा कट्टा ठीक हूँ, शेर जो भी मैं, भाई मेरी भाभी कह रही है भाई शेर मार देता होगा यो। कुत्ता, बिल्ली, मांस, मछली जो भी मार के लाऊं उसे मेरी भाभी खावे, देख लो कितनी तकड़ी हो तेरे भैया को भी खुआऊं। अरे तुम चिकन बनाने की टाल करो, तुम भैया अपने काम में वैसे ही कर लो। मेरी बात सुन ले। सुना। अब चाहे मुझे अपनी जान पे खेल करके नौटंकी को ब्याह के लाना हो, लेकिन मैं उससे शादी जरूर करूंगा। मेरी बात सुन ले। करके दिखा तू। काश खुशियों की दुकान होती और हमें भी उनकी पहचान होती। हाँ। काश खुशियों की दुकान होती और हमें भी उनकी पहचान होती। सारी खुशियां खरीद कर नौटंकी की झोली में डाल देते, चंद खुशियों के बदले म्हारी जान होती। और दूसरी बात में क्या लिख दिया? क्या बात है? मात पिता मन्ने छोड़ के करते रे अक प्यार में, आज तड़की घर ने छोड़ूंगा। छोड़ दे। फायदा के तकरार में। मेरे राम रूठ गए, मेरे करम फूट गए, और खाना तक भी खाऊंगा ना पीऊं पानी में। बोली दी मुझे मार मेरी भाभी मर जानी ने। अरे रे मार की तानो, मेरा दिल हो गया दीवाना। अरे रे मार की तानो, मेरा दिल हो गया दीवाना। मरज बैठ गया। करवा रहा तू ये टाल? शादी करवा दूंगा, पर थोड़ी सी और सेहत सी बना अभी। अब नहीं बन रही कुछ भी। अच्छा जी। हाँ। शादी के लिए तैयार है बिल्कुल। भाई, आपको लग रहा दादा ये मेरा घर बसवा देगा जी? बाबा, घर तो मैं आपको बसवा रहा हूँ, पर मैं न्यू कह रहा हूँ, थोड़ा सा भी और हष्ट पुष्ट हो ले। पर छोरा का तो कतई अनीति लग रही है यार, तो बीच की मांग काटन लगे जो अब। बिल्कुल, मामला कंट्रोल से बाहर है। हाँ। टीवी हो रहा है इसे, टीवी। पुली टूट रहा कतई। हाँ। होश में आ जा थोड़े दिन को भी। बस दादा, मेरा एक मन है। क्या? ये कह रहा है कि शादी करवा दे, शादी करवा दे। एक काम ना करवा दूं? क्या? 500 तो रुपया मिलेंगे। अच्छा। एक रेडियो मिलेगी। अच्छा। एक कंबल। मैं तेरी नसबंदी करवा दूं। ओ मेरे भाई, मेरी बात सुन ले। अपना शरीर वैसे तो मैंने थारे लिए कुर्बान कर ही रखा शिकार विकार खेलने में, लेकिन इन्हें गुप्त अंगों को और बेच के खा लो, तुझे शर्म तो नहीं आई? उल्लू के पट्ठा, देश की आबादी कितनी बढ़ गई। तुम्हारा बिल्कुल भी कोई योगदान नहीं है बढ़ती हुई जनसंख्या में, फिर ये समझ ले। मेरी बात सुन ले, तन्ने तो दो चार बालक कर भी दिए, नसबंदी तो तेरी होनी चाहिए कायदे में तो। अच्छा। हाँ। तू ही करवा ले अभी, तू टाल कर ब्याह की। मेरी बात सुन ले। कह दे। अब शादी वादी करवाने की टाल कर, एक मेरा छोटा सा काम है तेरे से। अगर मैं मर जाऊं तो मेरे सर पर दो फूल चढ़ा देना। ना, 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 ना। ना मरी जान दे, ना, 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 ना हो जान दे काम। ना भैया, ऐसा मत कर यार। अब नहीं रुका जा रहा बिल्कुल भी। तू तो कच्ची सी ले रहा होगा तो। अगर मैं मर जाऊं तो मेरे सर पर दो फूल चढ़ा देना, कोई पूछे मरने की वजह तो बेआई मौत बता देना, कोई पूछे मिलने का पता तो शमशान घाट का रास्ता बता देना। लेकिन ए भाई भूप सिंह, ये मेरी आपसे आखिरी ख्वाहिश है कि मुझे चार कंधों पर रख के नौटंकी के घर से गुजार देना। और चौथी बात मैं कह लेता हूँ। क्या बात है? गुरु नशे के सोच ले बुरा, आशिकी का खेल है, पता लगेगा जाने पे क्या? होता पास या फेल है। कुछ तो कर जाऊं, ना भैया। चाहे मर जाऊं, ना भैया। और जे विंदर आशिक ना सोचे।